जी नाज़िम, ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर प्रोग्राम में अव्हांखे चऊं था भली कार ऐं पाण ॻाल्हि ॿोल करे रहिया हुआसीं जेके ही मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मींहं पिया आहिनि ऐं उनखां पोइ जेका ही ॿोॾि वारी सूरत हाल पैदा थी आहे उन ते ई पाण वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं। साईं फज़लुल्लाह कुरैशी साहब जेके आहिनि अॻूणा वफ़ाक़ी सेक्रेटरी नामियारा दानेश्वर लेखक, उहे असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। पाण उन्हनि सां वधीक ॻाल्हि ॿोल कयूं था ऐं हिन समूरी सूरत हाल खे सम्झण जी कोशिशि कयूं था, छाकाणि त सिंध जे माण्हुनि में काफ़ी ख़ौफ़ आहे ऐं उन्हनि भोॻियो बि आहे बार बार 2010 वारी ॿोॾि, 2011 वारी, उनखां पोइ 2022 वारी ॿोॾि में। इन जे करे माण्हुनि खे काफ़ी ख़दशा आहिनि त किथे ख़ुदा न ख़ास्ता हींअर बि अहिड़ी सूरत हाल पैदा न थींदी। कुरैशी साहब, तमामु घणी महिरबानी, अव्हां असांखे वक़्तु ॾिनो। सभ खां पहिरियों त सर अचूं जेकॾहिं त हींअर असीं ॾिसूं था त जेको सिलसिलो शुरू थियो आहे मींहं पवण जो, तमामु घणा मींहं बि पवनि था, पोइ जेका ॿोॾि वारी सूरत हाल बि अचे थी। ॾिसूं था त गिलगित बिल्तिस्तान में तमामु घणी तबाही आई ऐं उते ॿुधाए पियो त 10 खां 8 डिस्ट्रिक्ट जेके आहिनि, टोटल 10 आहिनि ऐं 8-9 डिस्ट्रिक्ट तमामु घणा मुतासिर थिया आहिनि। उनखां पोइ इहो सिलसिलो ख़ैबर पख्तूनख्वा में शुरू थियो, हाणे पंजाब में इहा सूरत हाल पहुती आहे। सो सिंध जे माण्हुनि में बि तमामु घणो ख़ौफ़ आहे। सो ओवरऑल अव्हां हिन समूरी सूरत हाल खे ॾिसो कीअं पिया? माण्हुनि जो चवणु आहे त क्लाइमेट चेंज जे करे पियो थिए, अव्हां हिन सूरत हाल खे कीअं पिया ॾिसो? साईं, हिन साल तव्हां जेकर सब कॉन्टिनेंट जी डेटा तव्हां वठंदव त सॼे हिंदो पाकिस्तान में वेंदे वियतनाम ताईं तमामु हेवी मॉनसून थिया आहिनि। जी, छाकाणि जो असां जेको वधीक इफेक्ट थिया आहियूं, जेका अॼुकल्ह जेका सूरत हाल हले थी पई, इहा थी आहे चनाब दरिया में वॾी ॿोॾि अचण जे करे। सही। इन जे करे मूं पे डेटा ॾिठी त चनाब जी जेका फीड थींदी आहे सा हिमाचल प्रदेश मां ऐं जम्मू में थींदी आहे। सही। ऐं हिमाचल प्रदेश में 733 मिलीमीटर बारिश थी चुकी आहे हिन मानसून में, जेका 109% वधीक आहे नॉर्मल खां। सही। साॻी ॻाल्हि जम्मू वारे इलाइक़े में आहे ऐं कुझु पंजाब में। हाणे इन जो रिज़ल्ट इहो निकितो, इहा अॼु कोन थी रही आहे, इहा गुज़िरियल महीने खां थी रही आहे। बिल्कुलु ईअं आहे। इवन तव्हां दिल्लीअ जी डेटा ॾिसंदव, इन में छा थियो आहे त जेके सोर्स आहिनि असांजा दरियानि जा मथे, उहे सभु भरिजी विया ऐं जेके डैम्स इंडिया जा तो कते टिनी दरियानि ते जितो ॿोॾि अची रही आहे, सही, हिते को 6 डैम आहिनि। सही। ऐं उहे 6 ई डैम गुज़िरियल महीने जी लगातार बारिश खां पोइ फाइनली इहे थी विया। इन जे करे मूंखे ज़ाती तौर इहो हुयो त हिन दफ़े ठीकु ठाक ॿोॾि ईंदी, पर इंडिया जो इतलाह जो सिस्टम जेको आहे समाओ अदर असांखे वरी बि इतलाह अॻु में मिली वियो त असर चनाब जो जेको ॿोॾि जो इतलाह हो असांखे 3 ॾींहं अॻु में मिली वियो थ्रू एम्बेसी। पर असांखे उहो बि अंदाज़ो कोन हो त हिकदमि ते 13 लख क्यूसेक पाणी ईंदो, छाकाणि 13 लख क्यूसेक तमामु एबनॉर्मल आहे। जी। हाणे छा थियो, जेको 27 तारीख़ 13 लख क्यूसेक आयो पाणी चनाब में राति जो 3 बजे। पर इट वॉज वेरी फ्लैश फ्लड। त को छा थियो जो यकदमि जॾहिं पाणी हेठि पहुतो चनाब खां, जॾहिं खानकी वग़ैरह में पहुतो, सही, त इहो 10 लख थी वियो ऐं चनाब पाण जेको आहे सो डाउन थी वियो विदिन 24 आवर्स। सही, 4 लख ते वञी पहुतो। इहा हिकिड़ी फ्लैश फ्लड जो सिस्टम हो जेको रेन फेड हुयो। ऐं असां वटि बि जेको पाणी, जीअं तव्हां ॾिसो त गुड्डू में बि जॾहिं पाणी मैक्सिमम 5 लख आयो त 24 कलाक बि न हलियो। ईअं ई आहे, बिल्कुलु। ऐं गुड्डू वापसि जेको आहे 3 लख ते हलियो वियो। हाणे बि गुड्डू 3.5 लख वहे थो। त इहो बि पाणी जेको आहे सो फ्लैश फ्लड आहे। जी। ऐं इहा फ्लैश फ्लड जेका आहे जेका तव्हांखे कादराबाद जेको 9 लख जे क्रॉस कयो, सही, त हाणे कादराबाद में जेको 4.5 लख तो 5.5 थो निकिरे, माना अधु थी वियो आहे। सही। इहो पाणी जीअं अॻिते ईंदो तीअं घटि पोइ वेंदो क्वांटम जॾहिं असां ताईं पहुचंदो। सही। इहा मुंहिंजी पंहिंजी एनालिसिस आहे, डेटा मुंहिंजे साम्हूं आहे। जी। हाणे हे जॾहिं पहुचंदो, हिन को असुल जेको ख़बर पवंदी असांखे तिरमू ते पहुचंदो। हाणे तिरमू में छा थींदो आहे, जो मेन ईंदी आहे चनाब, उन खे पोइ रावी ऐं जहलम मीट कंदा आहिनि। इन करे 3 मुंहं चवंदा आहिनि तिरमू। तिरमू, सही, 3 मुंहं। त हिन वक़्तु जहलम में पाणी कोन्हे, छाकाणि जहलम जो पाणी जेको आहे 7-8 हज़ार थो निकिरे पियो। जेको पाणी अचे सो तो अञा ताईं। हाणे तव्हां कंट्रास्ट ॾिसो, जी, 2 दरिया कश्मीर मां था अचनि। बिल्कुलु। हिकिड़े में पाणी सफ़ा कोन्हे, एतिरो कोन्हे जो असांजो अञा ताईं एंड ऑफ सीज़न थी रही आहे त असां ते अञा जो मंगला डैम न भरियो आहे। सही।
ऐं उन इलाइक़े मां साॻे कश्मीर मां 13 लख थो अचे पाणी। हर कुदरत जो पंहिंजो हिकिड़ो निज़ाम आहे। निज़ाम सही। त इहो पोइ जॾहिं तिरमू में पहुचंदो त इन में टियों जेको दरिया मिलंदो सो रावी। रावी हिन वक़्तु जेको आहे सो शाहदरा में 1.5 लख क्रॉस करे रहियो आहे। सही। ऐं एतिरो ई इन खां वधीक कोन ईंदो, सो 1.5 लख इहो ईंदो पाणी। त तिरमू में मां सम्झां थो पाणी कुल वञी जमा थींदो 5 लख प्रेज़ेंट सूरत हाल में, जेकर ॿियूं बारिशूं न पवनि थियूं। सही। पोइ तिरमू में जॾहिं हेठि लहंदो पंजनत ते, इट विल टेक अनदर 2-3 डेज़। सही। पोइ पंजनत ते वरी अची हिन सां सतलज मिलंदो। तंहिंखां पोइ सतलज मिली करे माना इहे दरिया सभु मिली करे पोइ पंजनत मां थी करे पोइ ईंदा मठणकोट, पोइ ईंदा गुडू। सॼो ट्रेवलिंग टाइम आहे 8 को 10 ॾींहं फ्रॉम हेड, माना मराला को वठी गुडू 8-9 ॾींहं, तरबेला को वठी गुडू 8-9 ॾींहं। त इहो जॾहिं हिते पहुचंदो त मुंहिंजे अंदाज़े मुताबिक़ इहो पंजाब जो पाणी 5 लख वधि में वधि इहो 4 लख क्यूसेक निकिरंदो थींदो, जंहिं नमूने घटिजी रहियो आहे। पर इहा ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं पंजनत क्रॉस कंदो, ऐं पंजनत खां पोइ बि गुडू ताईं पहुचण में 3 ॾींहं लॻंदा। सही। त असांखे वधीक टाइम मिली वेंदो। पर हिन वक़्तु असांजी तयारी जेका आहे जी, मुंहिंजे ख़्याल में इहा असांजी तयारी 6 लख 6.5 लख ताईं त डेफिनेट आहे। छाकाणि हिन वक़्तु पंहिंजो पाणी गुडू ते 2.5 लख पाणी आहे। बिल्कुलु 2.5-3 लख पाणी आहे। गुडू अॼु शाम जो मुंहिंजे ख़्याल में हुयो, गुडू अॼु शाम जो हुयो 3,95,000। सही। पर छा जो मथे पाणी कोन्हे। तरबेला में 193 आहे, कालाबाग 250, तोनसा 248 आहे। जेका तोनसा में 248 निकिरे थो ऐं विच में बारिश कोन थी पए त गुडू में 2 लख थींदो। पर विच में बारिश पइजी वञे थी देरा गाज़ी खान में, त इहे सभु परम्यूटेशन कॉम्बिनेशन आहिनि जेके ॾेखारनि त सिंध में गुडू में हाई फ्लड थींदी। सही। ऐं हाई फ्लड खां पोइ जेका उहा हाई फ्लड पास थींदी सखर ऐं तंहिंखां पोइ कोटड़ी। छाकाणि जो दरिया जो पेट असांजो काफ़ी भरिजी चुको आहे। दरिया में पाणीअ जी वधीक भरिजण जी गुंजाइश कोन्हे। जो गुज़िरियल महीने कोठी दरिया भरिजी रहियो आहे। तंहिंजे करे जेको पाणी गुडू में निकिरंदो बाय लार्ज थोरो घटिजी करे पोइ कोटड़ीअ ताईं काफ़ी पाणी पहुचंदो। तंहिंजे करे असांखे तयारी ज़रूरु करणी आहे। बिल्कुलु। उहा इन करे बि ॿुधायां थो पियो जी त जॾहिं गुडू 5 लख थियो त यकदमि लाड़काने में इमरजेंसी थी वई, जेको स्पर रुड़ी वियो। सही। हाणे इहा हुई असांजी तयारी। हाणे जेकर असां गुडू जे 5 लख ते परेशान थी विया आहियूं ऐं कुझु ख़ैरपुर जे पासे ते इशू थियो, कुझु इशू हेठि थींदो आहे, पर हाणे हिन वक़्तु रुगो इहे इशूज़ आहिनि 2-4 उहे वल्नरेबल पॉइंट्स जेके हूंदियूं इरिगेशन डिपार्टमेंट खे ख़बर आहे। ऐं इरिगेशन डिपार्टमेंट ऑन पेपर त ॾाढी तयारी आहे। कल्ह चीफ मिनिस्टर साहिब नोटिफिकेशन बि कढियो आहे, वज़ीरनि खे बि ड्यूटियूं ॾिनी अथई। पर असल कमु त करिणो आहे इंजीनियरनि खे फील्ड में। जी। पहिरियों ॾिनो आहे इरिगेशन खे फील्ड में। जेकॾहिं 6 लख पाणी लॻे थो ऐं बंदनि सां पाणी लॻे थो त बंद कंहिं हद ते सिक्योर त आहिनि, पर अञा ताईं फुल सिक्योरिटी कोन्हे त उते बंदनि में किथे बि रूण पइजी सघे थी। बिल्कुलु। ऐं रूण जी ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं तव्हांजो पहिरियों हुजे 24 कलाक। बिल्कुलु। ऐं प्लस रूण खे बंदि करण लाइ तव्हां वटि मटीरियल अवेलेबल हुजे। बिल्कुलु। इहो बेसिक ॻाल्हियूं आहिनि। बंदि मैन्युअल पढ़ियल माण्हू इंजीनियर पढ़नि था, अलाए कोन था पढ़नि अॼुकल्ह। त इहे सभु ॻाल्हियूं आहिनि जेके असांखे रखणियूं आहिनि। ऐं ऑन द फेस ऑफ इट त सिंध गवर्नमेंट होशियारु लॻे थी ऐं ख़ुदा करे ईअं ई हुजे ऐं असांजो सभु हुजनि ॻाल्हियूं। बाक़ी जेतिरे क़दुरु हेड वर्क्स आहिनि त इहे टेस्ट केस थींदो गुडू लाइ बि। चाहे गुडू जी गेट रिप्लेसमेंट खां पोइ पहिरियों दफ़ो इहो पाणी गुडू कढंदो। सही। ऐं साॻी ॻाल्हि थींदी सखर में। सखर पार्टली गेट रिप्लेसमेंट थी आहे, जंहिंजूं कुझु आहिनि शिकायतूं बि आहिनि, पर उहो ख़बर न आहे, ख़ुदा ख़ैर करे। त सखर लाइ बि इहो टेस्ट केस थींदो आहे। इंजीनियरनि खे ख़बर पवंदी त भई जेकॾहिं गेट चेंज थिया त बिराज जी स्ट्रेंथ ते असर पियो आहे त इहे 6-7 लख पाणी विल बी टेस्ट केस फॉर सिंध गवर्नमेंट फॉर हेड वर्क्स। ऐं इन में असांजो बि पंहिंजो इम्तिहान थींदो। असां केतिरे क़दुरु हालात खे संभाले सघूं था। पर बाय लार्ज जेका हालतूं आहिनि, जेकॾहिं को एक्स्ट्रा ऑर्डिनरी मींहं नथा पवनि, जेके थोरा मींहं एक्सपेक्टेड आहिनि त अलाह कंदो त असां इहा फ्लड पास करे वेंदासीं। सही। बिल्कुलु। ऐं अहिड़े क़िस्म जूं दावाऊं जीअं मां ॿुधायो पियो पेपर जी हद ताईं ऐं मीडिया जी हद ताईं अची सूबाई वज़ीर बि कनि था। मुख़्तलिफ़ इंफॉर्मेशन वारो वज़ीर हुजे या आपाशी वारो वज़ीर हुजे, उहे चवनि पिया त 10 लख क्यूसेक बि आराम सां गुज़री वेंदो। पर एतिरो पाणी आहे कोन सिस्टम में। जीअं मां पाण ॿुधायो पियो त गुडू ताईं जेसि ताईं इहो पहुचंदो त को एतिरो पाणी न हूंदो जंहिंजे करे का परेशानी थिए। पर तंहिंजे बावजूदि जेका बंदनि जी सूरत हाल आहे, असां सदाईं ईअं ॾिठो आहे 2010, 11, इवन 22 में त बरसाति हुई, उहा दरियाई ॿोॾि कोन्हे, पर तंहिंजे बावजूदि तमामु घणी तबाही आई। त बंदनि जे हवाले सां मां चयो पिया त असांखे वधीक मुतहरिक थियण जी ज़रूरत आहे। बिल्कुलु सही। बिल्कुलु।
अच्छा ऐं सर इहो बि चवनि था थी जेको 5-6 लाख क्यूसिक पाणी अॻु में गुज़रियो आहे जेको हाणे समुंड ताईं वञी पहुतो आहे अवां वधीक बहितर सम्झाए सघो था चवंदा जॾहिं एतिरो पाणी गुज़री वञे त जॾहिं पाणी लहंदो आहे उन सां बि बंद काफ़ी डैमेज थींदा आहिनि सो ख़बर नाहे त उनजी केतिरी तयारी थी आहे जेको 5-6 लाख क्यूसिक ऑलरेडी न पाणी बंदि जो पाणी तमामु थोरो पर हिन में न हिकिड़ो फ़ाइदो इहो थींदो आहे त बंदि सेचुरेट थी वेंदा आहिनि जो पाणी न त ख़ुश्क हुजनि न जी त ख़ुश्क हुजण जे करे वॾो पाणी नुक़सानु पहुचाईंदो आहे सही जेकॾहिं 5 लख पाणी गुज़री वियो आहे त बंदनि वटि पाणी बंद पी विया आहिनि मां बंदनि में थोरो मतिलबु दम आहे त इन जे करे 6 लख असर मुंहिंजो इहो इन त इहो ज़रूरी हुयो त थोरी सेचुरेशन थी वञे टोटल ड्राई न हुजनि सही जेकॾहिं बारिश बि पई आहे ऐं पाणी लॻी वियो आहे त पोइ उहो वधीक जंहिंजे करे मुंहिंजो त अञा जेकॾहिं लेवल 6 लख 6.5 लख ते मथे ईंदी जेका 5 लख थी उहा लेवल जॾहिं मथे थी अचे त पोइ रुअण जो वारी जेका मूं ॻाल्हि कई आहे त इहो जेको ॻाल्हि त ॿिन्ही सूरतुनि में सही कमज़ोर थिया आहिनि बंद या स्ट्रांग थिया आहिनि पर पहिरियों ज़रूरी आहे ऐं पहिरियों मां ॾिसो आहे त लास्ट जॾहिं बि फेल्यूअर असांजो थियो आहे त असांजो प्रॉपरली पहिरियों कोन्हे पोइ माण्हू रखनि था पर ॿेर जे पता साइन करे उहे माण्हू था रखनि पिया सचपच माण्हू आहिनि जेका ऊंट वणनि था इहो हाणे अव्हांखे वधीक ख़बर हूंदी सही था चओ अच्छा सर जीअं पाण ॻाल्हायोसीं शुरूआत में अव्हां चयो त नॉर्मल सूरत खां वधीक बारिशूं थियूं आहिनि समूरे खिते हिन समूरे में उन जा सबब छा था ॾिसो जंहिंखे बार बार असां वटि हिकिड़ो वर्ड अची वियो आहे सभिनी खे हथु अची वियो आहे त इहे क्लाइमेट चेंज आहे इहो सबबु आहे ऐं क्लाइमेट चेंज जेकॾहिं आहे त उन में असांजूं पंहिंजूं जेके हरकतूं आहिनि माण्हुनि जूं उहे केतिरियूं आहिनि कुदरत जे तरफ़ां केतिरो जेको आहे सो सभु कुझु थिए पियो त उहो वर्ल्ड ओवर जेके टेम्परेचर जे वधिया आहिनि न त गर्मी वधी आहे जी गर्मी वधी आहे त ऑब्वियसली जॾहिं गर्मी वधंदी त समुंड या जबल या जिते बि बर्फ़ आहे जिते बि पाणी आहे उहो वधीक पैदा थींदो वधीक मॉइस्चर ईंदो ऐं वधीक मॉइस्चर ईंदो त पोइ जॾहिं उन मॉइस्चर खे त पोइ कंहिं हंधि निकिरणो आहे न त इन करे हिकिड़ो त आहे त ओवरऑल जेको 1 सेंटीग्रेड या 1.5 सेंटीग्रेड टेम्परेचर वधियो आहे त इन जे करे क्वांटम ऑफ बरसाति वधियो आहे ॿी जेका असांजा पंहिंजा अपाल बेसिकली असांजूं ॿ ख़ामियूं आहिनि हिकिड़ो त असां वण कटे छॾियासीं वॾी तबाही कईसीं बर्बादी कईसीं जंहिंमें असांजी सरकार मां बिल्कुलु खुलो चवंदुसि त इहो ज़मानो इहो 75-76 खां पोइ इहो मुसीबत शुरू थी इहे ॿेला जेके ठीकनि में ॾिना विया ॿेलनि जी ज़मीननि जे लालचनि में माण्हुनि ॿेड़ा कटिया त सिंध जा ॿेला 2 तरीक़नि सां तबाह थिया सही हिकिड़ो जॾहिं तरबेला डैम मां इंडस बेसिन ट्रीटी थियो त कुदरती तौरु असांजा जेके फॉरेस्ट बोर्ड वारा उहे ख़तमु थी विया पर ॿिया रिवरेंट फॉरेस्ट हूंदा जंहिंमें असां पाणी करे ॿेला कंदासीं उहे वरी असांजे सियासतदाननि या सियासी हुकूमतूं जेके आयूं इहे सियासत हुकूमतूं जेके 75-76 खां पोइ आयूं ऐं ख़ुशूसन जेके पोयां 25 सालनि में असांजे सिंध जे ॿेलनि जी वॾी तबाही थी आहे उन में सभिनी ज़मीनूं आबाद कयूं अॻे कचे में एॾी आबादी कोन थींदी आबादी थी आहे वधीक इन जा 2 नुक़सान थिया आहिनि हिकिड़ो त असांखे पके ते पाणी जेका कचे में जेका सा उहो हुअण जे करे आबादी हुअण जे करे पोइ क्राइम बि वधियो आहे पोइ माण्हू बि वधिया आहिनि पोइ पॉपुलेशन बि वधी आहे लॉ एंड ऑर्डर जी सिचुएशन बि क्रिएट थी आहे ऐं गॾोगॾु ॿेला ख़तमु थियण सां असांजो जेको दरिया खे रोक थींदी उहा थी पर वधीक नुक़सानु मथे नॉर्दन एरिया में थियो आहे उते बि ॿेलनि जी कटाई ज़रूरत वधीक थी आहे जेका बि लैंडस्लाइड थी आहे त उन में मतिलबु त मां चवंदुसि 50-50 ॾोहो आहे इन माहौल ख़राबु करण में असांजो ऐं बाक़ी जेको कुदरत आहे छाकाणि चाइना में वियतनाम में काफ़ी हदनि ते इहे कंप्लेन ऐं बारिश जूं शिकायत घणियूं आहिनि सही अच्छा फज़लुल्लाह साहब हाणे असां ॾिसूं था त हिकिड़ी जेका लॉबी आहे जेका डैमनि जे हक़ में सदाई हूंदी आहे जॾहिं बि अहिड़े क़िस्म जी सूरत हाल थींदी आहे त उहा बि एक्टिव थी वेंदी आहे त छा के डैम जेके आहिनि उहा एॾी वॾी सूरत हाल खे रोके सघनि था पाणी स्टोर करे सघनि था या इन बोर्ड खे डैम रोके सघनि था छाकाणि उहा लॉबी ॿीहर मां ॾिठो एक्टिव थी आहे डैम मां गुज़ारिश कयां त डैम लाइ जेका आहे तव्हांखे 20 साल जी डेटा खपे 20-30 साल जी डेटा खपे वाटर अवेलेबिलिटी जी 1 साल जी वाटर अवेलेबिलिटी ते डैम कोन ठहंदा आहिनि या 2 सालनि जी वाटर अवेलेबिलिटी ते डैम कोन ठहंदा नंबर 1 नंबर 2 त तव्हांजो हिन वक़्तु जेको बिलो कोटरी पाणी निकिरंदो हिन साल सो निकिरंदो 25 मिलियन एकड़ फुट सही छाकाणि जो 10-11 मिलियन एकड़ फुट हले थी वञे तव्हांजो को बि डैम वॾे में वॾो डैम तव्हांजो 5 मिलियन एकड़ फुट रोके थो भले 15 मिलियन खे छा कंदो सही छाकाणि तव्हां वटि जेका डेटा तव्हां ॾिसो त तव्हां वटि 5 मिलियन एकड़ फुट बि एक्सपेंचर पाणी अवेलेबल कोन्हे छाकाणि जो जेके तव्हांजो वाटर अकॉर्ड में जेका डिस्ट्रीब्यूशन पैटर्न आहे उहा त कॾहिं फॉलो ई कोन थी थिए इन करे हमेशह हो जेका आहे नंबर 2 फार्मूला हणनि था पिया त पाणी कोन्हे दरिया ते त असल ॻाल्हि त रियल ॻाल्हि त इहा आहे
सही बाक़ी बरसातुनि ते डैम कोन ठहंदा आहिनि। डैम लाइ तव्हांखे परमानेंट फ्लो खपनि, उन लाइ हिकिड़ी हिस्ट्री खपे जेका असां वटि कोन्हे ऐं चेकर्ड हिस्ट्री आहे। इन जे करे इहो जेको बि ॻाल्हि कनि था, इहो हाणे ॻाल्हि आहे त म्यूज़िक हिकिड़ो खेॾणो आहे, डैम जी ॻाल्हि बि कंदा, नवां कैनाल जी ॻाल्हि बि कंदा, पोइ हीअं बि थींदो हूअं बि थींदो, पर इन सभु ॻाल्हि आहे तव्हांखे खपे डेटा। ऐं डेटा तव्हांजे फेवर में कोन्हे, तोड़े नवां कैनाल तोड़े डैम। हा, अॼु को जेकॾहिं इहा प्रैक्टिस रहे थी, सम्झो था somebody can guarantee you, उहा गारंटी तव्हांखे कोई बि कोन थो ॾेई सघे, छाकाणि जो अॻिते हली करे ग्लेशियर्स वधीक मेल्ट थींदा, पाणीअ जूं सख़्तु शॉर्टेजिस थींदियूं, मे बी आफ्टर 10 years। तव्हांजो हिन वक़्तु बि ॾिसो न, अॼु बि तव्हांजो जहलम जे करे तव्हांजो न भरियो आहे डैम। जी बिल्कुलु। अॾे मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त रुॻो हिकिड़े हंधि ते बारिश जे पॉइंट ते तव्हां जो डैम ठाहियूं, जॾहिं तव्हांजो एक्ज़िस्टिंग डैम अञा ताईं कोन भरियो आहे, त पोइ तव्हां केरु त एंटिसिपेट कयो त ए हंधि ते या बी ते डैम ठाहींदव, तव्हांजो डैम भरिजी वेंदो। इहा कोन थींदो। इहा ॻाल्हि जेका आहे सा डिबेटेबल आहे कोन। आई टोटली आई रिजेक्ट दिस प्रोपोज़ल। सही। ऐं सर हाणे बिल्कुलु सही था चओ, जेकॾहिं ईअं हुजे त पोइ हिंदुस्तान में जेके डैम आहिनि उहे उते ॿोॾि खे रोके वठनि हा, उते तबाही आई आहे, जीअं वियतनाम, चीन ऐं ॿियनि मुल्कनि जा हवाला ॾियो पिया। पाण अचूं त डेल्टा जे लाइ ही पाणी केतिरो फ़ाइदेमंद आहे, छाकाणि त सालनि खां पाण दाहूं पिया कयूं ऐं जेका सूरत हाल आहे तमामु घणी तबाही आहे, समूरे इंडस डेल्टा ॼण तबाह थी विया। हीउ जेको पाणी अचे थो, इहो केतिरो डेल्टा खे ज़िंदा रखण जे लाइ, बहाल करण जे लाइ केतिरो इम्पोर्टेंट? डेल्टा खे मुंहिंजे ख्याल में अलाह जी महिरबानी खे साल भर जो रिलीफ मिली वेंदो जी, छाकाणि हीउ जेको पाणी आयो आहे इहो कंटिन्यूअस आयो आहे, हिकु ॾींहं में न आयो आहे जी। इहो जेको मां जून को फॉलो कयां थो, जून को वठी बिलो कोटरी पाणी वञे थो, पोइ 10,000 करे 5,000 करे 12,000, हाणे 2 लख वञी रहियो आहे, अॻिते हली 2.5 लख वेंदो, 3 लख वेंदो। इहो पाणी पंहिंजो रंग ॾेखारींदो। सही। डेल्टा रिवाइव थींदो ऐं डेल्टा खे काफ़ी पुश कंदो समुंड खे, जेको समुंड घिरी आयो आहे या जेका बि पॉल्यूशन थी आहे उनखे फॉर टाइम बिंग न, वरी थी सघे तो साल ताईं एक्सपर्ट्स कैन वधीक टेल मी अबाउट इट, पर मुंहिंजे ख़्याल ज़ाती ख़्याल में इहो डेल्टा खे तमामु सुठो फ़ाइदो थींदो, मैनग्रोव जो फ़ाइदो थींदो। ऐं हाणे इनखे हाणे दिस इज़ हाई टाइम त वी गो बाय एग्रीमेंट, त हाणे जेको रस्तो मिलियो आहे पाणीअ खे त असां पंहिंजो 10 MF साल वारो पाणी क्लेम कयूं, भले असांखे कोर्ट में वञिणो पए या वञिणो पए, छाकाणि इट इज़ रिटन, इट इज़ नेसेसरी। त हाणे दिस इज़ हाई टाइम, जेकर असां 10 मिलियन वारो एग्री कराए वियासीं नेशनल पूल मां पाणी, त पोइ इन में 10 मिलियन को सॼो पंजाब त कोन ॾींदो न। सही। उन में असां बि पंहिंजो पाणी में कंट्रीब्यूट कंदा, असांजी बि जेकॾहिं पाणी जी शॉर्टेज आहे त असां थोरी शॉर्टेज बर्दाश्त कंदासीं, पर असांखे इहो 2-3 हज़ार क्यूसेक महीने में ॾियणो पवंदो पाणी डेल्टा खे। सही। ऐं पोइ इहो डेल्टा जेको हाणे फ्रेश थियो आहे, पोइ इनखे वधीक मिलंदी, पर वरी जेकर असां हिनखे छॾे ॾिनोसीं 8-5 साल त सॼो बेकार वेंदो पाणी। ठीकु। तंहिंजे करे दिस इज़ हाई टाइम टू मेक अवर केस त 10 मिलियन एकड़ फुट डेल्टा खे पाणी वञणु घुरिजे, जेको ऑन द एवरेज 2-3 हज़ार क्यूसेक थिए थो, घणो कोन थो थिए। ठीकु। वरी महिरबानी फज़लुल्लाह कुरैशी साहिबु, अवां पंहिंजो क़ीमती वक़्तु असांखे ॾिनो। साईं फज़लुल्लाह कुरैशी साहिब जूं ॻाल्हियूं अवां ॿुधियूं ऐं पूरी उन्हनि डेटा ॾिनी। शुरूआति में जीअं उन्हनि ॿुधायो त हीउ रुॻो न रुॻो पाकिस्तान, बहरहाल जेके बि वियतनाम ताईं दुनिया जा मुख़्तलिफ़ अहिड़ा ख़िता आहिनि जिते नॉर्मल सूरत हाल खां वधीक बरसातूं थियूं आहिनि ऐं उन में इंसान जूं पंहिंजूं बि जेके आहिनि सो घणियूं कोताहियूं आहिनि, या ईअं खणी चऊं त ॾोह आहे, क्राइम आहे जेको असीं कयूं पिया ऐं उनजे नतीजे में असां सभु कुझु इहो भोॻियूं पिया। बहरहाल ओवरऑल जेका सूरत हाल हींअर ताईं आहे, जीअं इंट्रो में असां ॿुधायोसीं अव्हांखे, त काफ़ी बहितरु आहे ऐं जेका ख़ौफ़ वारी सूरत हाल आहे उहा कोन्हे। अजायो हाइप क्रिएट बि न करणु खपे, का अहिड़ी सूरत हाल कोन्हे। ऐं जेकॾहिं 5 लख 6 लख ताईं बि क्यूसेक पाणी आयो त उहो आराम सां समुंड ताईं गुज़री वेंदो ऐं का वॾी परेशानी एसच नज़र कोन पए अचे। सो मौला करे ईअं ई हुजे, वधीक बरसातूं जेके आहिनि उहे न थियनि, जंहिंजे नतीजे में का सूरत हाल ख़राबु थी सघे थी। बहरहाल हींअर ताईं सूरत हाल अंडर कंट्रोल असीं चई सघूं था। नाज़रीन, अॼु जेको असांजो प्रोग्राम आहे उहो हिते पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे। असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।